हमारा लगता है 2 गो गायक जो सबसे ज्यादा अश्लील गायक वालों, चाहे एगो चंदन जी बनी, एगो गोलू जी बनी। इ लोग के कि हर दिन के एगो विवाद चाहिए मंच पर हिट होके खातिर। लेकिन देखो हमरा के भैया, हमरा के लोग कहता कि प्रोग्राम तो रोज करत रखिया, लेकिन अगला के नाम लेकर के, हमार नाम लेकर के हिट हो गई, चर्चा में आ गई। तो ये चर्चा रउए करवाई अपन, हमरा वो चर्चा की जरूरत ना रहुए। वो दिन भी रउआ ना खोदती और ना मैं खटा करके हमरा के गाली देती, अश्लील बोलती, तो हम भी ना बोलती रउआ के। ये जनता उतनी ही देखा था जितना यूट्यूब पर चढ़ल है, लेकिन फिर भी जनता इतना भी देख के समझ गई कि रउआ कितना इज्जत और मान सम्मान एगो औरत के करत नहीं। आ कहल जाला ना भैया कि हर एक परिवार हमहू बानी, हमार भैया हमेशा हमारा साथ रहेले एक गार्जियन के रूप में। ओकरा बाद भी एगो बड़ भाई बाड़े, बड़ बहन बाड़ी, माई बाबू बाड़े, और सब लोग एगो कहल जाला कि परिवार एगो बच्चा के ऊपर, जैसे आर्यन के ऊपर गार्जियन एगो पापा बाड़े, सही गलत के बतावे वाला। अगला के पास तो माई बाप तो बाड़े, उनका पर ना जाए, लेकिन अगला माई बाप के कदरे ना करे तो माई बाप भी बेचारा का कह सकत अड़े। वो दिन हम उनका बाबूजी के बारे में बोलनी, गुस्सा में बोलनी, हमरा ये चीज ना रहे कि हम बाबूजी के बारे में बोली। लेकिन जहाँ तक कहल जाला संस्कार तो घर से बाबू जी और माइए सिखावली, कोई के भी, चाहे हमके सिखावस, आर्यन के सिखावस, चाहे दुनिया के कोई भी लोग के सिखावस। वो दिन बाबूजी खातिर बोलनी, वो खातिर हम माफी चाहते हैं उनका पापा से। लेकिन पापा, चाचा जी, हम ये चाह के लोग अपना बेटा के संस्कार सिखाएं। एगो लड़की के, एगो औरत के इज्जत कैसे कल जाला, मान सम्मान कैसे कल जाला, ये जनता रउआ ना सिखाई तो जनता तो बड़ नहीं बाड़े। वो अगला के आदमी बातें ना मानेला तब आइयो बाबू मजबूर बाड़े। और बहुत बहुत धन्यवाद विजेंद्र गिरी बाबा के, भैया हमारा बारे में बड़ा अच्छा शब्द बोलनी है। एक खातिर भी हमें मंच से ऐसे कि एक इकलौता हम गायिका है जे हमार खुद के लड़ाई, अकेले के लड़ाई बा कि भाई मंच पर कोई भी जेंट्स कलाकार होके तो एक औरत के बारे में, एक लड़की के बारे में अशब्द ना बोले करे के बाद। तो यदि रुआ सिखावे के चाहता नहीं तो रुआ घर पर बुलाई, चाहे रुआ हमारा घरे आ जाए, फोन कर ली, मंच के बाद भी रुआ सिखा सकत नहीं। जितना हमार इज्जत बा हम जानत नहीं कि उससे कम इज्जत आर्यन के भी नहीं खाए, चाहे छोट हो के चाहे बड़ हो के। और आज हमरा लगता कि अगला आदमी जितना बड़का गायक समझत अड़े दाड़ी भैया, उनका से कमो भले तोतले गायक हम होखी चाहे हमारा आर्यन होके, लेकिन ये जनता के प्यार दे करके इतना कम उम्र में आर्यन एगो 4 व्हीलर गाड़ी खरीद ले, एगो बनारस में जमीन खरीद ले, 30 लाख के गाड़ी। एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दे। दुनिया हिलैले बा, दुनिया हिलैले बा। ये छोटा चेलवा हमर, लोग कहता कि चेला के सिखतरी अगला बाबू के गुरु बनल बड़ी, तो वो हमरा में शक्ति नहीं खे बाबू के हम तोर गुरु बन पाई। लेकिन एगो उम्मीद बा कि जे तरीके से तू नाम कमाता रह, संस्कार हमेशा माई बाप के रही। अगला के देखा था लोग कैसे कहता कि अगला के संस्कार नहीं किया, कि तू हमेशा बना के रखिया। इनकर 60% पापा बाबूजी साथे रहेले, जैसे हमारा साथे हमारे भैया बाड़े, इनको साथे इनकर पिताजी बानी। और एक परिवार के ऊपर गार्डन बहुत जरूरी हो खेला, एक लड़का के ऊपर चाहे लड़की के ऊपर। निशा के लिए आप लोग ताली बजा दीजिए, ये अपने दिल की भावना की बात बोल रही थी, किसी की बेटी है, आप लोग ताली बजा दीजिए। और देखिए चाहे कोई भी होके, एक समय रहे कि एगो तोतला एंकर बड़े, जकरा के बारे जे बोलले बा ओकरा बारे में वो लोग खुद ही सुन ले होखम। एगो चंदन भाई बड़े हमर 2 शब्द 2 दिन महिला के बारे में तारीफ कर दिले, हमरा बारे में तारीफ कर दिले। एक खातिर भाई तो हम सदा आभारी बने, हम मरतो रह वो दिन भी हमर जब तक सांस रही नो तब तक हम चंदन भाई खातिर हमेशा जीवित रह। हमेशा एक मदद रही कि भाई हमार मंच पे जहाँ दुनिया हमारा खिलाफ बोलत रहे, वो दिन भाई हमार तारीफ कैले, बोले में होके, चाहे गावे में होके, चाहे मंच पर इशाराबाजी करे में होके। ये जग जाहिर बा, ये सब यूट्यूब पर वो लोग के चैनल पर वो लोग देख सकत नहीं, एक से एक चीज बा। और देखा भोजपुरी के मिठास कितना अच्छा बा। और जब कोई लड़का गाना गावल चाहे वो लड़की के ऊपर एक से एक गाना गा सकत है, लेकिन अगला आदमी के कुछ दिन के इंटरटेनमेंट खातिर एगो लड़की के मंच पर से शर्मसार कर देता लोग और सोचता लोग कि हमरा से ज्यादा बड़का गवैया कोई नहीं खे। हमरा नहीं खे लागत कि भिखारी ठाकुर जैसन करत रहे हैं। रउआ कहते नहीं कि हम भिखारी ठाकुर जी और बहुत सारा कलाकार गायत्री ठाकुर जी के धरोहर पर चलत नहीं, रास्ता पर चलत नहीं, लेकिन वो लोग तो कभी ऐसे ना करत रहे लोग लड़की के साथ में। जे कार्य अभी ई लोग के नया कलाकार